कितने नए आए हैं, एक बार हाथ उठाइयो। वाह, बाबा के घर पर बहुत, आपका स्वागत है। पहले तो सब ताली बजा के। देखो, आज रास्ते में जब आ रहा था ना भिवानी से मैं, तो कांवड़ लिए बहुत आदमी मिले, मिले के देखे हमने, भाई बना उनके ऊपर रहम आया। क्यों? क्योंकि भगवान सबका बाप, प्यार का सागर, और इतनी तकलीफ ही उसके बच्चे ठा रहे हैं, आउटपुट कुछ नहीं, नतीजा कुछ नहीं। सिर्फ एक छोटी मोटी कोई इच्छा होगी, और वा भी दुनिया में अड़झण की इच्छा है कि मेरा ब्याह हो जाए, मेरा बालक हो जाए, मेरा यो हो जाए, ये अड़झण की है। इब आप सोचो, जो इस तरह के काम नहीं करता, यानी कावड़ नहीं ल्यांदा, के दुनिया में उसके काम नहीं होंदे होंगे? ये इतने अंग्रेज हैं दुनिया में, ये तो जानते भी नहीं कावड़ के हो है, और काम म्हारे तै बढ़िया हो उनके। तो इसका मतलब कर्म पे तो दुनिया चल रही है। भगवान प्यार का सागर और म्हारा पिता रोज गाण लाग रहे परम पिता, तो इसा काम हमने बताओगा कि थम उड़े तै पाणी लेके चालो और उसमें न्यू झूलते झूलते और बळद की ढाळ उरे कांधे के ऊपर, हैं? कितनी तकलीफ है बताओ। एक तो सीधी सी कावड़ हो, कई तो मन्नै देख्या हो, कई टोकणी सी टांग रहे थे दोनों ओड़ नै और न्यू झूलते आवैं थे। देखो, भगवान ने नहीं बताई या बात के न्यू करो थम, कदे भी नहीं बताओ। प्यार का सागर, आप खुद बाप हो, आप कदे अपने बच्चे नै इसा रास्ता बताओगे जिसमें निरी तकलीफ हो? जितना हो सके आसान करोगे उसका काम नै। टूट तो पहले ही रहा है घर गृहस्थी में, परिवार में गोडे टूट रहे उसके। एक यो न्यारा काम साल में एक बार और, देखा देखी लोग भाज पड़े। असल में भगवान ने ये चीज नहीं बताई, पर जो बताई थी वो बात बहुत गहरी थी। उनका अर्थ जिसने समझाया या खुद समझण की कोशिश करी, उनने यो रिवाज बना दिए। और आजकल तो भेड़ चाल हो गए, क्यों कितने तो नशेड़ी हैं उनमें, हैं, जो इसे काम खातिर जा है, का और किमे बात खातिर जा है। बहुत थोड़े हैं जिन शिव जी तै प्यार किसे नै हो, इसा तो मन्नै एक भी नहीं दिखता। क्योंकि शिव जी तै प्यार होगा तो वो उसने शिव जी नै टोहण की कोशिश करेगा, इन रिवाजां में थोड़ी बंध्या रहेगा। तो असल बात तो भगवान ने जो बताई ना, वा शास्त्रां तै एकदम न्यारी थी। वा ना गुरु गोसाइयां के समझ में आई और ना शास्त्र लिखणियां के समझ में आई, एकदम अलग बात थी। भगवान ने ही बताई है ये सारी बात जो हम आपने बता रहे हैं। और ये जाण्या पाछे ये कोई चीज करण नै जी नहीं करे। क्यों, आपकी कोई चीज खुरी हो और आपने वा पा जा, तो फिर भी मैं न्यू कह दूं, "भाई और टोह ले एक बार," तो आप के जवाब दोगे कि मिल तो गई। तो भगवान ने जब आके ये बात बताई ना, ये कलयुग का आखिर में, तो पता चल्या कि भक्ति में शास्त्रां के हिसाब तै, गुरुआं के हिसाब तै जो भी काम हम कर रहे थे, वो सारे जीरो थे, उनकी जरूरत ही नहीं थी। देखो, कई नए नए हैं, उननै बड़ा या बात सुन के अचरज होगा कि भाई ये तो सारी ये चीजां नाटै हैं, पर हम नहीं नाटते, भगवान नाटै है। भगवान न्यू कहे, ना तो थमने भूखे रहना, ना यो पाणी ठा के न्यू तै न्यू हांडना। क्यों, या गंगा वा है ही नहीं जो शिव जी में तै लिकड़ी, या तो पाणी की गंगा है, पहाड़ां में तै लिकड़ै है। शिव जी जो जिसका शरीर है नहीं, जिसकी पिंडी दिखा दी मंदिर में, शरीर के दिखा रखे उसका, उसका तो एक ज्योति बिंदु है, वो तो ज्योतिर्लिंगम भी बनावां हां। तो उसमें तो सिर ए नहीं है, तो उसकी जटायां तै फिर गंगा लिकड़ी, या बात एकदम बेकार झूठी नहीं होगी? थोड़ा तो सोचना चाहिए ना कि भाई जो सुण्या है, जो पढ़्या है, उसका यो अर्थ है कि और किमें है, नहीं जानना चाहिए। और आदमी इस काम नै नहीं करता तो वो डांगर है फिर। वो देखा देखी लाग रहा है, भाई इसकी इच्छा पूरी होगी, मेरी भी हो जाएगी। भगवान तै कोई मतलब नहीं, इच्छा तै मतलब है। तो परमात्मा तो न्यू कहे, मेरे में तै या गंगा नहीं निकली, या तो पाणी की गंगा है और नदी है, न्यू या नदी है, इसका पाणी थोड़ा शुद्ध है, इसलिए शुद्ध है तो इसका मतलब इसने ठा गी, शिव जी में तै लिकड़ी, शिव जी के ऊपर आड़ै आके उसने चढ़ा दिया, या कौन सी बात हुई बताओ? इसने तपस्या मानने हैं। या तपस्या भी भगवान ने नहीं सिखाई। ये फिर किसने सिखाई? ये माणसां ने सिखाई। दिन आपां न्यू ला रहे थे, भाई यो तो महात्मा है, इसने तो बहुत तपस्या करी है, इसने तो बेरा ए होगा। घर गृहस्थी आले बेचारे हुए दुखी थे, जिसा बता दिया उसा महाराज की मान ली। भगवान ने बताया, मन्ने नहीं बताया कि या गंगा या थी। फिर कौन सी गंगा थी? गंगा का जिक्र तो है। गंगा थी ज्ञान आली, जो सिर में तै तो ज्ञान निकलेगा। सिर में तै पाणी लिकड़ता हो तो उसका इलाज करावांगे हम, तो उसकी धोक कौन मारेगा? तो सिर में तै निकली दिखाया, मतलब परमात्मा है ज्ञान का सागर, और उसमें तै ज्ञान निकलेगा, पाणी थोड़ी लिकड़ेगा। और फिर महारथी किस तरह आया तो उसका दिखा दिया, भागीरथ लेके आया। भागीरथ मतलब भी हमने कोई कहानी बना रखी है भागीरथ की भी। असली बात थी कि परमात्मा है बिना शरीर का, जिसकी मंदिर में बिंदी बिंदी दिखा रखी, और घणी मूर्ति धरी है मंदिर में, वो सारे शरीर आले हैं। शरीर आले हैं तो माँ के पेट तै आए हैं, सीधी सी बात है ना, और शरीर कड़ै तै मिलेगा? उसमें राम भी आ लिया, कृष्ण भी आ लिया, गणेश भी, हनुमान भी, सबके हाथ पैर हैं, शरीर है, तो सबके माँ बाप हैं। सबका माँ बाप उनने किस तरह कह दिया? उनके अपने माँ बाप रहे, दादा दादी भी रहे। तो जितने शरीर आले हैं वो तो हैं देवता, और जो एक बीच में दिखा दिया जिसके नाम पर शिवालय बोल्या गया, रामालय कृष्णालय नहीं बोल्या, वो है मालिक, वो है सबका पिता, उसने कहांगे परम पिता। परम का मतलब है सबसे बड़ा, सुप्रीम, है ना, सुप्रीम सोल है। वो भी आत्मा छोटी सी ये बिंदी है, जितने हम छोटी बिंदी आत्मा है ना, उतना ही छोटा वो है। पर ये बात नासमझी में शास्त्रां में उलझा दी, और हमने फिर एक और कोशिश करी, शास्त्रां के नहीं समझ में आई, तो हम इन गुरु गोसाइयां कानी सरके, देखा ये जानते होंगे, जो इनने भी बड़ा बाजार जचा रख्या है, घणे आदमी खुंद राखे। इन धोरै गए तो ये न्यू बोले, भगवान तो आंदा ही नहीं कदे उरे धरती पे, इनने कती ए माटी में मिला दिया। बोले, वो कण कण में है। कण कण में कहना मतलब माटी में मिलाना हो गया, भगवान माटी में मिला दिया, इब उसकी कोई बाट नहीं। फिर हमने पूछा, भाई ये कथा बन रही, इतने मंदिर बन रहे, शिव जी के पुराने पुराने मंदिर मिल जाएंगे, तो ये बिना आई बन के, बिना कुछ करी इसकी धोक लागण लागी। इनने बता दिया कि परमात्मा जिसने कहा है ना ईश्वर, वो तो 1000 सूरज इकट्ठे कर दो इतना बड़ा है और ऊपर है। देखो, और फिर उस तक पहुंचना हो तो एक तरीका बना दिया कि अपनी इच्छा न मार दो, कति इच्छा ना रखो, फिर थारा मोक्ष हो जाएगा। यानी आत्मा जन्म मरण में नहीं आओगी। फिर आत्मा करेगी के? आप सोच के देखो, आत्मा तो जन्म मरण खातिर है, और के काम की है आत्मा? सारा सूत इनने उलझा दिया। बताना तो न्यू था भाई, शिव की रात्रि कौन सी है, शिव कद आया था, और रात्रि का के मतलब है, और इस पर पिंडी पर ये धोक क्यों मारां हम, कौन सा काम कर गया था, ये बात बतानी थी। जब तो हम न्यू कह सकां हाँ इनने ज्ञान समझाया, पर ये एक ओड़ नै धर दी और एक नाम बता दिए, पांच चार नाम, बोले इनने रट लियो और न्यू न्यू लागे रहो। जो चीज नहीं होण की है, जन्म मरण तै न्यारा हो जाएगा, या कदे भी नहीं होंदी। या भी भगवान ने आके बताई कि हरेक आत्मा जो भी है, हरेक ने जन्म लेने पड़ेंगे। अच्छे लेने हैं तो भगवान की सुन लो, अपने संस्कार बदल लो। जब उसकी नहीं सुनोगे, अपनी करोगे, अंगाई करोगे, तो भूंडे जन्म भी खूब होने हैं। आप देखते होगे दुनिया में इसे इसे बालक पैदा हो हैं जिनके दोनों हाथ नहीं है, जामती। इसका मतलब उनका खाता बुरा है, आत्मा लेके आई है ऐसा। तो परमात्मा ने एकदम क्रिस्टल क्लियर, यानी साफ साफ बता दिया कि मैं ना तो युगे युगे आंदा, ना मेरे 24 अवतार होंदे, ना मैं कण कण में, ना मन्ने गीता, ये श्री कृष्ण ने गीता सुनाई, यो भी बहुत बड़ा सांग रच राख्या है कुरुक्षेत्र में। भगवान इसने भी नाट गया कि श्री कृष्ण ने गीता ही नहीं सुनाई। देखो, यानी कोई भी बात भगवान ने छोड़ी नहीं तो नहीं काटी हो। और हम इन सारी बातां का टिक कर रहे थे कि या भी ठीक सै, श्री कृष्ण वाली भी ठीक सै, गंगा भी ठीक सै, कावड़ भी ठीक सै, राम भी भगवान है, हम तो सारियां नै सच्ची मान रहे थे। पर ईब उसके आणे तै एकदम यो अंधेरा खत्म हो गया। फेर म्हारै याद आई, तमसो मा ज्योतिर्गमय, पढ़्या तो करदे कि अंधेरे से मुझे रोशनी में ल्या, पर न्यू नहीं बेरा था कौन सा अंधेरा और कौन सी चांदनी। ईब पता चल्या कि ये जिन्नै हम मान रहे थे ना, चाहे कोई गुरु गोसाई नै, चाहे किसे देवता नै पकड़ रहा हो, वो सारी की सारी भगवान नै आके कांटा लगा दिया कि ये एक भी भगवान नहीं है, भगवान मैं हूँ एक शिव, और यो मेरा शरीर का नाम नहीं है। शरीर के नाम होवे और सबके, जो भी माँ के पेट तै आवैगा तो उसके तो नाम होएंगे। परमात्मा जिसनै कहवांगे उसका शरीर का नाम नहीं है, वो शिव, सदा शिव बोल्या गया। क्यों? वो जन्म मरण में माँ के पेट तै आंदा ही नहीं, पर आवे जरूर है इस धरती पे। और कद आवे है? तो उसने बताया, मैं आऊँ हूँ रात में। कद आवे है बाबा? रात। जोर तै बोलो एक बार, रात में। कौन सी रात नै आवे है? या ईब जो मनावांगे इस रात में? या रात नहीं। मोटी बुद्धि का आदमी आधी बात समझेगा, आधी ही ठा लेगा और उसते अपने रिवाज नै पूरा कर देंगे। असली रात का मतलब के बताया, जो गीता में लिख्या था, धर्म ग्लानि का टाइम, जो गीता में लिख्या है ना, धर्म ग्लानि के समय मैं आता हूँ, वा है रात। या मुसलमान जो अपनी किताब में लिख रहे हैं, कयामत का टाइम आओगा जब अल्लाह के फरिश्ते आओगे, या वा रात है। सीधी भाषा में आप न्यू कह सको हो, जब पाप का घड़ा भर जा है तो भगवान नै इस धरती पे आणा पड़े है। तो वो टाइम ईब आ रहा है, कोई दूर नहीं है वो। कदे सोचो बाद में आओगा, यो सही सागी वो टाइम चल रहा है। क्योंकि कलयुग के जो भी लक्षण बताए थे ना, जो निशानी बताई थी, वो सारी की सारी ईब हम देख सकां हां। इस तरह कन्या मुंह तै वर मांगेगी, है ना, नाज पुड़िया में बिकेगा, और के के बता रखी शास्त्रां में कई ढाल की, वो सारी ईब होण लग रही। तो इसका मतलब भगवान का आणा भी इसे टाइम है। तो असल बात तो या थी कि उसी रात नहीं, कौन सी, जो रोज हम सोवां हां रात नै, उस रात का कोई जिक्र नहीं। रात मतलब इस दुनिया के इस खेल में, इस नाटक में एक टाइम इतना भूंडा आ जा है जब आदमी जी नहीं सकता, जब वो ठोकर खांदा हो, धोखे में जी रहा हो, निराशा में जी रहा हो, और कुछ अच्छा नहीं सूझदा हो, इसे टेम नै कहवांगे काली रात। वो टाइम है भगवान के नीचे आण का। नीचे आण का इसका मतलब उरे रहंदा नहीं वो। म्हारे ती या भी बता रखी थी भगवान भीतरे है, क्यों हांडे है न्यू न्यू ओम शांति में जा है, कदे वो गोवर्धन पहाड़ नै उसकी परिक्रमा करे है, कदे कावड़ ठा री है। या भी बताई गई कि भगवान भीतरे है। हमने मान भी ली, पर वो जची तो कोनी। क्यों एक आदमी में इतनी बुराई हो और फिर उसने जब न्यू कह दिया कि तेरे भीतर भगवान है, तो यो भगवान की बेइज्जती है, है ना? तो परमात्मा ने बताया कि इसा टाइम ही चल रहा है और इसलिए शिव परमात्मा म्हारे बीच में आ गया और उसने आके फिर सारी चीज खोल के बता दी। कोई शंका नहीं रही कि भगवान कौन है और के काम करे है। तो आज आप उरे आए हो, ये बहुत बढ़िया बात है। आपने शिव के बारे में सच्चा ज्ञान हो जाएगा और फिर उससे सच्ची प्रीत हो जाएगी। नहीं तो ये झूठे रिवाज थे, एक दिन दो दिन करके जिंदगी उसे की उसी चले जाती, अगले साल फिर इसे में लाग जावां थे, या कहानी कर रहे थे। इब भी इसी चाहो हो के और आगे बढ़ना है, बताओ। नहीं, नहीं, आगे बढ़ना है। जो पानी खिंडा के बस शिव जी खुश हो गया। शिव जी तो खुश हो कोनी, थम खुश हो रहे हो तो या अलग चीज है, है ना? क्यों जिसके बालक न्यू बेवकूफ की ढाल हांडदे हो पानी ठाई, तो वो बाप खुश के होगा? उसने तो रहम आओगा कि देख के करण लाग रहे, अर मन्ने के बताई थी। ठीक है, ओम शांति।